দিব দরকার নাই, আমার অলরেডি ফাঁকা। কারণ কা पहले काम, ওকার পাছে বাতচিত। খাড়িয়া গড় সারা ভূমিজ ভাড়াই এনেকুৱা আছে আমাৰ আদিবাসীবিলাক। আৰু এইটো আমি লিখি দিয়া বস্তু নহয়, এইটো আৰজিআইত আছে। दोस्त माने यह गिरजा में प्रदीप नाग दादा कर खातिर हमनी गुड फ्राइडे कर दिन है के आज और प्रार्थना करे के लिए आए रही, जाते कि ओकर फैमिली स्वस्थ रहो, मस्त रहो। और प्रदीप दादा जहाँ भी पहुँचे सोराग रास्ता जरूर पहुँची काहे कि हमनी प्रार्थना करे के लिए आली। तो यह ठुक गिरजाघर है के। तो तुहनी कितना झन प्रार्थना प्रदीप दादा के खातिर करला, जरूर कमेंट करके बताबा। और कितना झन प्रदीप दादा के चिन्हल और ओकर न्यूज़ के देखाल तो कमेंट करबा। तो दोस्त माने देख पाथा बहुत सुंदर व्यू भी आवत है और पूरा पहाड़ चढ़ाया है यहाँ है? पूरा चढ़ाया है। Hello friends, mix blog right channel में राउर मान के स्वागत है। और आज हमनी के गुड फ्राइडे रहे, तो गुड फ्राइडे में आज संडे भी है के, तो गिरजा में हमनी आए रही फिलहाल। तो गिरजा के वीडियो में नहीं बना लो, तो आधा रास्ता में हमनी आते हुए यहाँ से सोचा था जाते जाए समय में का फ्री जाबे, वहले हमनी थोड़ा सा यहाँ कर वीडियो क्लिक देवे के वीडियो बनाए के लिए शुरू कर दिली। तो हमनी आज दुई जन ही अदे देख पाथा, हमनी कर are एक जन यूट्यूबर वो या है गाब्रेल दूध के करना। तो एखन हमने दिखाते हुए हमने चलते रहबे, तो देखबा वीडियो काफ़ी मजा आवी। तो यही जे पीछू दिखे ठंग ठंग कराते तो हेटाई गिरजा घर रहे, तो देखते रहबा जगहटा व्यू भी बहुत सुंदर है। तो आगे दिखे आरो बहुत बहुत भाल अच्छा अच्छा व्यू है। तो वीडियो यहाँ से शुरू करा थी, देख पाता है बहुत सुंदर व्यू है। तो आगे दिखे आरो व्यू बहुत अच्छा लगी। बेया रास्ता पाई गली हम फाइनली। और एठिन इतना खतरनाक माने ऑफ रोड देखे बात है, रास्ता कितना है। और एठिन भयंकर जगह है, भयंकर माने अंधकान भयंकर। एठिन देखा यार यहाँ देखे बात है झरना कर पानी। वाओ, এইদিকে গেলে তো আর এ নাই কারাতে নিচে দিকে काम चाहला है। दोस्तों एठिना देख पाथा कि सुंदर व्यू। और एदिके इतना कुड़ुंग में जेसीबी ढुकाई के पाखना भांगे के लग जाए, शायद पाखना लोडिंगो करा थे न कि न। साफा कर दिलन जगहटा ভাল लगाथे। और देखा केरला कर व्यू। और एक लेक ले फोटो खिंचाई होते ठिन देख पात। और এটা पारियाबरम सबसे ऊंचा पहाड़ फेके, तो हमनी आए जाए फिलहाल यहाँ फोटो क्लिक करे खातिर। बहुत सुंदर व्यू भी आहे ठिन के देख पात है, बहुत मजा व्यू है। वो एक ले पूरा टाइमर दे के फोटो खींचे के लायक जाए। हमनी कर गबरेल भी मैं फोटो नहीं खींचा था, मैं तो वीडियो करा था। तो बताओ जगह कार को लगा थे? जगह बहुत भल है। हाँ। तुनी मन देखे के पास बने रहबा। और झरना है। हाँ। ये जेसीबी के काम चलत है। हाँ। हाँ। तो नीचे दिखे गिरजा जाए रही और गिरजा से खाना के फोटो मन खींचा। तो देख पत्थर और मन इधर नीचे काम भी चाहिए है। लोका तो होए लगल जितना टा कुड़ूंगा है गढ़ा। और नारकोल कर बागान देखा था, काफी खूबसूरत है। फोटो भाल नहीं। এইদিকে है लबड़ बागान पूरा। आरो दोस्तों आज हमनी गिरजा में आए रही आरो बहुत दुख कर साथ हमनी आज हमनी कर दादा प्रदीप नाग दादा के खातिर प्रार्थना भी कर दिली। प्रदीप दादा जहाँ भी रही अच्छा स्वर्ग में जाए के ले पारी और ओकर परिवार खातिर प्रार्थना हमनी कर दिली, ताकि ओकर आने वाला काल में प्रदीप दादा के छुआ गिला जेरकम निकी प्रदीप दादा कर के गले हरकम में छुआ गिला कर के जाओ कह के प्रार्थना करा थी। और हमेशा हमनी प्रदीप दादा के परिवार के साथ में रही और एखन ओकर परिवार के साथ में हमनी रहबो कह के हमनी प्रार्थना करा थी प्रदीप दादा के खातिर। तो तोहनियो प्रदीप दादा के खातिर प्रार्थना करा जाते कि वो स्वर्ग राज पहुँची और घूर के उसने है प्रदीप दादा के रूप में आरो के आबेन कह के हमनी प्रार्थना रखा थी। तो यह आज के मोर वीडियो क्लिक रहे। तो हमने केरला में फिलहाल एखन ही तो उकर संगे संगे हमनी जगह भी बहुत काफ़ी खूबसूरत नज़ारा देखाए के लिए कोशिश करा थी। तुम्हें देख पाता काफ़ी खूबसूरत उटा रास्ता नतून रास्ता बना है। यहाँ से पाखना शायद लोड करे ना उटा धुनी इनको देख पाता जे इनको देख पाता उटा रास्ता है कि इनको घूर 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 के एकदम माने ऊपरे दिखे चल जाएला, एके बार ऊपरे ले जाए ना ऊपरे दिखे रास्ता है जेरकम हमनियो है रास्ता से आली तो उदगे चल जाएला। तो बहुत गढ़ा है दिखे एकदम बहुत गढ़ा है माने। तो देख पाता है ठिनकर जगह भी बहुत खूबसूरत जगह है, बहुत मज़ा जगह है। और दिखे पूरा जेसीबी के काम चाहिए है बराबर एकदम पहाड़ के धाइस के की बा करे खोजात ने ओई दिगे रास्ता बनाई दे नीचे ठीक से एदिके सो माने पाखना साखना उठाए पारे माने गाड़ी लम्हाई के छोटो गाड़ी लम्हाई पारबेन एखान तो छोटो छोटो आरो कमती लोडिंग में गाड़ी उठाए पारबेन। तो देख पाता दोस्त माने बहुत सुंदर नज़ारा के साथ में तुहनी के सामने आहो। और एदिके केरला के घर गिला देखते थे छोटो छोटो अच्छे घर गिला। और आज एकदम अलप उदगे अलप धुंधरू धुंधरू ही रहेला जखने हले भी। और मौसम भी आज बहुत भाला है। আর এদিকে তো বড় বড় आते है, पूरा हरा भरा जंगल हो जाए। जंगल के खातिर आरो देखे के व्यू सुंदर हो गई। আর এদিকে দেখার রবর এইদিকে पूरा लबड़ बागान एकदम सुंदर से है एकदम गोट्टे। और नीचे दिखे पूरा घास गज जाए, पूरा मजा देखा थे देखे के लिए। এটা है के झरना पानी देख पाता, यहाँ हमेशा झर पानी निकलते रहे ठिंडा पहाड़ में। देख पाता पाइप लगाए देहन और दिखे से कौन दिखे से बा पानी आवेला। इतना सुंदर से एकदम सफा सफा पानी। आके। জায়গা।